देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगलमांगल्ये, सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। कबीरा, ए कबीरा, कबीरा, हे कबीरा, कबीरा, जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो, ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रो। हम हंसे जग रो। माटी कहे कुंभार से, तू क्यों रौंदे मो? एक दिन ऐसा आएगा, मैं रौंदूंगी तो। प्रेम किया था मीरा ने, विष पी के दिखला डाला। प्रेम किया हनुमान ने, सीना चीर दिखा डाला। प्रेम इंसान को इंसान बना देता है, प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। हाँ, भगवान बना देता है। नागेंद्र हराय त्रिलोचनाय, भस्मांग रामाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, तस्मै नकाराय नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। सत्यं ज्ञानमनन्तं नित्यम् आकाशं परमाकाशम्। बाबा। लिङ्गनलोलम् नायासं परमायासम्। बोला। मायाकल्पित नानाकारं नाकारं भुवनाकारम्। ध्यायानाथं नाथं प्रणमत गोविन्दं परमानन्दम्। भज गोविन्दं परमानन्दम्। भज गोविन्दं परमानन्दम्। सबके जुग पद कमल मनाऊं। सबके जुग पद कमल मनाऊं। तुमरी कृपा निर्मल मति पाऊं। हाँ, सबके जुग पद कमल मनाऊं, तुमरी कृपा निर्मल मति पाऊं। प्रसंग। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु दशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। कलजुग केवल नाम अधारा। वाह। जपतहि नर उतरे भव पारा, जपतहि नर उतरे भव पारा, रे भव पारा। मंगल भवन मंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। ए भिया, बोला। चाल। सदा करवहु जिन की रखवारी। वाह। जिमी बालक ओऊ राखे मातारी, जिमी बालक ओऊ राखे मातारी, राखे मातारी। मंगल भवन मंगल हारी, दशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय राम। राम सिया राम सिया राम जय राम। सबके जुग पद कमल मनाऊं, तुमरी कृपा निर्मल मति पाऊं। कलजुग केवल नाम अधारा, जपत ही नर उतरे भव पारा। कलजुग केवल नाम अधारा, जपत ही नर उतरे भव पारा। प्रथम भगति संतन कर संगा, दूजिया भगति मम कथा प्रसंगा। सदा करवहु जिन की रखवारी, जिमि बालक कियोउ राखे मतारी। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। भगवान केरोच, हा, शांत थोडंसं। भगवान केरोच की हा, हा। म प्रत्येक जीवेन वसो रकाडूचु, कसो? जसो दादी वर पोतेन रकाडस। हा, हा। ई पोतो आन बेटगो दादी कन। जसो दादी वर हा, हा। पोतेन रकाडस। वा। वसो म प्रत्येक जीवेर काळजी रूच, पण जीव जीव बेईमान वे जाव। जीव बेईमान वच। सुख के सब साथी, दुख में ना को, मेरे राम, मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा ना को। सुखेर माई हा महाराज। केतीज लेणो छेनी। हा, हा। पण दुःख आयो तो? पछ मातो फोडेस्तानी मंदिरे पर। पछ मातो फुटगो तो चाले, पण मंदिरे पर या। जावच। ई स्वभाव छ आपणो। हा। ठीक ठाक विये तो केती लेणो छेनी, पण थोडसेक परिस्थिती बदली। मंदिर। तो सारी जगेर पगू पडेल मनक्या। चलो जाव। अंग पाच के। भगवान कच म प्रत्येक जीवेन। हा, हा। वसो रकाडूचू जसो दादी ओर पोतेन रकाड। पोतेन रकाड। वा, वा। करतानी वो सेवा भायान, वो मर्यामान, वोनेन वंदन करतो हो कार्यक्रम सुरुवात करूचू। आदिमाया करू प्रथम नमन। दुसरो वंदन सेवा भाया। वा, वा। दुसरो वंदन सेवा भाया। दुसरो वंदन सेवा भाया। आदिमाया करू प्रथम नमन। वा, वा। दुसरो वंदन सेवा भाया। दुसरो वंदन सेवा भाया। दुसरो वंदन सेवा भाया। आदिमाया करू प्रथम नमन। वा। आदिमाया करू प्रथम नमन। आदिमाया करू प्रथम नमन। दुसरो वंदन सेवा भाया। दुसरो वंदन सेवा भाया। दुसरो वंदन सेवा भाया। ए भिया, बोला। जेता भाया जगेम वेगो सती। वा, वा। सामकी याडी गोरूम वेगी सती। हा। वो तो दिशा देगेर समाजेन, वो दिशा देगेर समाजेन। आदिमाया करू प्रथम नमन, दुसरो वंदन सेवा भाया, दुसरो वंदन सेवा भाया, दुसरो वंदन सेवा भाया। करू नमन याडी बापेन। वा, वा। जे जन्म दिने रे आपणेन, ई दुनिया वताये वाळेन। वा। ई दुनिया वताये वाळेन। आदिमाया करू प्रथम नमन, दुसरो वंदन सेवा भाया, दुसरो वंदन सेवा भाया, दुसरो वंदन सेवा भाया। आदिमाया करू प्रथम नमन, दुसरो वंदन सेवा भाया। वा, वा। करू नमन वो याडी बापेन। आहा। जे जन्म दिने रे आपणेन। वा। ई दुनिया वताये वाळेन। वा। ई दुनिया वताये वाळेन। नमन केना? याडी बापे। पहिलो नमन याडी बापे। याडी बापे। कहा तो याडी बाप जन्मेन लाय करतानी भलाई कलेक्टर विया, मंत्री विया, आमदार विया, खासदार विया। हा, हा। पण सुरुवात कतेती हुई? याडी बापे कन। जन्म मळो वोर नंतरच बाकी वात हुईच महाराज। पण आपणेन जन्म देवाळ कुण? याडी बाप। पण आपणे सेती मोटो नमन केन पहिलो? याडी बापे। याडी यानी बाप। ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है। धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है। भगवानेर वळख म्हणजे याडी आणि बाप। बाप। पछ पहिलो नमन याडी बापे। याडी आणि बाप। बापेन। ओनेर कंती जन्म मळोच करतानी यात आहा। आयचा। वा। पुंडलिक महाबळी विठू आणिला भूतळी। भूतळी। पुंडलिकेम ताकद छेनी, ऊ जे सेवा कीदो, सेवाम ताकद र। वा रे वा। ओर सेवा देखतानी भगवंत सुद्धा आणो पडो आणि देखणो पडो की सेवा कररोच कोण। वा। हा, संत अधिकारेती केना के काय पुंडलिक माजलासी, हा, विठ्ठले उभे केलासी। हा, ओन केरेच वो अधिकारेती की काई माजरो रे तू। हा। ओन हुबो करना को तो बसारेर नाम छेनी। हा। हा। काई याडी बापेर सेवार माई ताकद। ताकद छ करतानी आज याडी तमार हमार माईती चलगी। हा। आज करोडेती रुपया चले गे तो कनाई तरी कमाल्या। हा। तमार आयुष्य भरेर जे संपत्ती छ करोडेती रुपया विय। हा। पाची भाई छोई भाई समजा। वो पूरे पिसा एक जाग करतानी जर एकांदी मंदिर आपले जान दान किदे न वो भगवानन के 1 मिनिटे सारू याडीन ला। हा। छेनी व्यवस्था। सिस्टीमच कोनी बनाया वसो। वस जर सिस्टम रेती तो मोदी ओर याडीन लार मरेच कोनी देतो। काहीतरी सेटिंग लगा लेतो। हा, बस। पण सेटिंग आता चालेनी। चालेनी। गुजरातेम एक डॉक्टर गौरव गांधी नामेरो। हा। 16,000 लोकूर हार्टेर सक्सेसफुल ऑपरेशन किदो। हा। जेन अटॅकेर प्रॉब्लेम। हा। 16,000 लोकून बचायो। हा। कधीतरी मनेम ओन वाटो वे की म घणो मोटो मनक्या छू काई। हा। किंवा स्वतःन भगवान समजो। हाव नी। भगवान वन अटॅकेतीच मारो। वा। स्वतःन अटॅकेती। अटॅकेती मारो। देशेर तिन्ही सैन्येर दोरी हातेम वेती। हा। बिपिन रावत। हा। जल, थल, वायू। वायू। तिन्ही सैन्येर कमांड हातेम वेती बिपिन रावत। उचेर उचच मरगो। उचच आबाळेमच फुटगो। आबाळेमच फुटगो न वोर विमान। जीवन छ। जीवन छ मारा। जीवन छ, यात आपणे मनेरो आता काही काही चालेल। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक पाहे संचिता। जस स्थितीच वसो र, बस। अन निश्चिंत जीवन जग। बस। ई मारो, ऊ मारो कर करन आयुष्य बेकाम बेकाम मत गमा। मत गमा करतानी। हा। एक दन आए। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवन पखेरू वड जाय, जीवन पखेरू वड जाय। ओ, एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवन पखेरू वड जाय, जीवन पखेरू वड जाय। ओ, काही लोक रे आता मंदिर बांधागे। ए आ, बोला। काही लोक रे इतिहास घडागे। बाबा। आज रोज सो काम, वसो वोरो नाम, कातीरी आई दुनिया। जीवन पखेरू वड जाय। जीवन पखेरू वड जाय। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवन पखेरू वड जाय, जीवन पखेरू वड जाय। जीवडा पखेरू वड जाय। वड जाय। एक दन आज जाणूच मारा। आये, एक दन एक दन जायवा। जाया। सारी सारी जुटो पसारो। छोड़न मारो भिया। हाव। कहा तो ई जीवडा पखेरू वड जाय। टाइम छ, प्रत्येक वातेर टाइम रच। टाइम रच। प्रत्येक वातेर टाइम। अब तू बी जन्मेन आयची। हा। जन्मेन आयची करताय नी, इंट्रोड्यूस तासला। हा। तू जन्मेन आयची ढेर। हा। पण जन्मेन आये जना तारो शरीर ईज र काई? पण मग काही वेगळं वेतो काई? नाही, पण आवडा 7 फुटेर थोडाई जन्मेन आयतो तू। हा, 7 फुटेर कुण आज करन मायावाळो छू? 2 फुटेर। हा? 2 फुटेर। बारक्यासो बालबच्चा जन्मेन आवच 2, 3, 4 किलोरो घणो घणो। बस। आणि हा। अनु बारक्यासो रच जना वन कोई? वन कोई वटा सके नी। हा? वन ये काकी, दादी, फुफी, मामी ये वटालच बस बरोबर। येच वटा आज आपणे बस्टेर जाईवू। हा, हा। उ लुळुक पुळुक रच, तूट फुटको तो कुण भरंत? आपण जमेन उ ये डोकरी डाकरीन जमच। ओनेन बरोबर जमच। राईट वटा आज। अब वो छोरान जना 6, 7, 8, 10 मिना वे जावच। हा। जना आपण रिस्पॉन्स देन लग जावच। आपण हसे तो हसच। हसच। हं? हाव नी? आपण आवाज दिने तो आपणे समू आवच। जना कसो वे जावच छोरो? एक नंबर। फुले नाही। स्मार्ट। कोई, हं? स्मार्ट। स्मार्ट कोनी रे? स्मार्ट। स्मार्ट। बरोबर छे? डबल कमतन 500 रुपया दूचू का स्मार्ट। स्मार्ट। उच्च। स आणि मयर वच 1.5 एकर जमीन। उ छोरा ते कचरा। बालपणे माई? बालपणे म्हणजे कोमल रच न महाराज ऊ। कोई वटाला? कोई चुंबल। बाल अवस्था म्हणजे फुले नाही। फुले नाही छौ। कोई वटालाच? कोई चुंबलाच वन। जवानी माई? जवानी माई चुंबरेच न। जवानी माई चुमच नी, मार याडी मार मुंडो कराई चुंबलच। हा, ही बात बरोबर। अरे, काई छो मग, काही विषय छे। मार याडी बी मार मुंडो कराई चुंबलच। अबे, बाळ्यार याडी चुंबरी कोनी, आपण काही करे वाळ। बालपणे माई। कोई वटाला कोई चुमर। जवानी माई। जवानी माई चुमरे। बुढापे माई। हा, बुढापे चुमाच कत। म्हणजे? सारी झाबडा माई चिटक जा अजून चुम्या कत। खरो को। अब जे बालपणेम शोभ्या। उ जवानीम शोभेनी। अब उ छोरा बेटो तो भेर गोदेम। हा। अब उ छोरा वोते ती उठोन केरी गोदेम बेसगो। वोन कोईच वटाड सकेनी। कोई किये काई वोन उठ? उठच केनी, वोन बेटकच वजी एक घंटा। बेस किये घडी। हा। बालपणो। बालपणो। पण अभी हमार झिलकरी उठो समजा 1.5 क्विंटलेरो। हा। आणि बेसगो ये दादार गोदेम। तो ई दादा किये काई जगदीश महाराज लार दूरती आयेची, बेस आधे घंटा। अरे दादा, ये बॉक्स न मारेनी तो पचके। पहिलेच दादा टेन्शनेम लिकारोच मत। हा। देख। हा। अब जे जवानीम शोभ्या। उ बुढापेम शोभेनी। जवानी माई तमेन काही खिचार देखेन मिळे, दोई साइडर लट्टा बिलकुल छेनी आणि वच्चे माई झुपडा। कायम। ओनेन शोभ जावच। हा, उ जवान छेनी। जवान छ, ओने ड्रेसिंग वगैरे वसरच। इन रच ओन। ओनेन शोभ जावच। पण एकांदी धोतीवाळा डोकरा समजा, हा। बुडोसो मनक्या दोई साइडर लट्टा कटान वच्चे माई जर कायम रकाडे तो लोक किये काई, बाप रे दादा काई स्मार्ट दिसारो। दादा स्मार्ट कोनी दिसारो, दादा जल्दी हैदराबाद भर्ती करो, मेंटल हॉस्पिटलेम। दादा वेंडो वेगो। टाइम छ। मोसम छ महाराज। प्रत्येक वातेर टाइम छ। टाइम छ। वो टाइमेर माई वात छ। हा। बालपणेम बालपणेर मजा लेच चाय। लेनच चाय। जवानीम जवानीर मजा लेच चाय। उन आँखों का हँसना भी क्या, जिन आँखों में पानी ना हो। वाह, वाह। उन आँखों का हँसना भी क्या, जिन आँखों में पानी ना हो, वो जवानी जवानी नहीं, जिसकी कोई कहानी न हो। वाह। एक नंबर लको कोर। हा? जवानी ऊ छेनी। हा। फिजूल कती पियरो, कती पडरो, वन जवानी केईनी। केईनी। जवानी ऊ छेनी, ताकत छ केनी वटान फेक द। मार देरो, वन जवानी केतोय। हा। जवानी वो। वाह। भगत सिंग, सुखदेव, राजगुरु, देशे सारू मरगे, वन कच जवानी। वो जवानी। वन कच कहानी। वाह। तो जिंदगी, नहीं तो नाक जन्म को आया। न आता तो ठीक था। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो पिया, जीवड़ा पखेरो वड़ जाय, जीवड़ा पखेरो वड़ जाय। ओ हीरा सरीको मालो, जीव अनमोल। बाबा। येरे माई करा जोरे, भिया तू कमाल। बोल, बोल, बोल। ए आते कर काम, लोक लिय नाम, मरे बाद हार जाया। जीवड़ा पखेरो वड़ जाय, जीवड़ा पखेरो वड़ जाय। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो पिया। जीवड़ा पखेरो वड़ जाय, जीवड़ा पखेरो वड़ जाय। तूने हीरा सो जन्म गवायो रे, भजन बिना बावरे। भजन बिना बावरे, भजन बिना बावरे, भजन बिना बावरे। हीरा सरीको जन्म। जन्म। पण मनक्या वाया गमाना। फिजूल गमा दियो। समझी चाय मनक्या। हाव। हम जना कार्यक्रमेती आप जाता रेते। वटे कुणसो गाम लागो आपणे? इचोड़ा। हा? इचोड़ा। इचोड़ा। ई आता इचोड़ा छ। हा। ई इचोड़ा केरो जना ई ड्राइवर आंकन बेटो तो जना एक कोर मळो तो वन केरो, रिचड़ा किधर है बोले। ओ इचोड़ाम हम थांबगे। थांबगे, ये लेन ले सर्दी सारू गोळी। हा। ये चलेगे गोळी लेन, हम दोई गाडीमच बेटे ते। ई कला म चाय पिऊचू, म को जो, ड्राइवर नी चाय पियन चलेगे। म एकलोच रेगो गाडीम। जना दी कोरी कोर आये। दारू पिमेलेन पगेम पग गुताते। सल्यार। मारकन आये, मारकन आतानी केन लगे, दादा, हा, आम्हाला आमच्या गावाला नेऊन सोडा म्हणे। हा। म्हटलं, दादा, सध्या मले माझं गाव सध्या मलेच माहित नाही. तुम्ही तुमच्या हिशोबाने जा. हा. काऊन म्हणे, न्यानं म्हणे धंदा करायचा नाही का? म्हटलं, गाडी इथली नाही, कुठली आहे मलाही माहित नाही आता सध्या. तर म्हणे, ठीक आहे. म्हटलं, जा दुसरी गाडी पहा. अचानक नवीनच ऑटो लामेलो छे की इचोडाम कोईतरी येऊ होते रोज. हा. वन येनेन देखली तो दोईनन वनेर कन टॅक्सी लान उभो कर दिनो. बसा म्हणे आपल्या गाडीत, मी नेऊन सोडतो म्हणे तुम्हाला. हा. पण वनेर दोईर अवस्था देखली तो दारू खूप पी मेलेच कला, येनेर काही हा, बजेट छेनी. येनेर बरोबर फायदो लूचू कला. टॅक्सीम बसार लिदो अन गाडी वतेर वतच रेस बढावा. अन कम कर. वतच बढावा. ढ्रुंग कर अन ढ्रांग कर. ढ्रुंग ढ्रांग, ढ्रुंग ढ्रांग. 5-10 मिनिट हानू किदो न बंद कर नाको गाडी. बस. अन वनेन कला, उतरा म्हणे. आलं तुमचं गाव, उतरा. जागेपच गाडी. तीन आवगे ते तीन. गाव आलं, उतरा. तीन. हाव नी. तिसरो यान बेसगो वनेर माई. हा. अब उतर्या एक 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 एक, पहिलो उतरो न केन लगो, दादा. लईच फास्ट आणली हो गाडी. लयच लवकर आलो ना म्हणे आपण. जबरदस्त. म्हणे लवकर नाही, रोड चांगला आहे म्हणे, म्हणून तुम्हाला वाटलं असेल म्हणे. आणि गाडी कालच आणली नवी पिवळी. हो, द्या म्हणे 50 रुपये. हो. जा. ऊ 50 रुपया देत वोन वाटो आपण पी मेलचा, कशेन ठालो पालो शानपणो करा जायत पर गामा आवगो वेकला आपण. दुसरो निकळो. दुसरो निकळो न दुसरोही केन लगो, दादा. उई तीन चार खपका मेलो नी. दररोज जी गाडी आणतो त्याला अर्धा तास लागतो म्हणे, तुम्ही म्हणे 5च मिनिटात आणलं म्हणे, हे कमाल आहे म्हणे. म्हणे काही नाही, गाडी चांगली आहे, रोड चांगला आहे, ड्रायव्हर बी परफेक्ट आहे म्हणे मी. हो, द्या म्हणे, शानपणा नका करू, 50 रुपया ई देत न, पहिलोच काही कोण बोलो, आपण कशाने बोला कला? आप रेगो तिसरो. तिसरो, येनेर दोई यात्री एकलोच पी मेलो. एकलोच पी मेलो. तिसरो उतरो हेटन, ड्रायव्हरेती बोलो कोनी, फटाफट फटाफट दी तीन कानपट्टीम खपका दिनो. ड्रायव्हर कुट नाको पकडन. ड्रायव्हर केन लगो, येन नक्की वळखागी कला वात, अब ई आपणेन तिन्ही वेन कमी कुटेनी कला वात. हा, हा. तिन्ही वेन कमी कुटेनी. कुटेनी. जना तरी ड्रायव्हर कला ये कोणा विचार लुचू कला. विचारा तो खरी. कसे कला दादा, ते दोघं म्हणे गुपचूप पैसे देऊन गेले. हा. तुम्ही काऊन मारलं हो म्हणे? नाही, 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 नाही. ई कला, पागल झाला का म्हणे? हा. इतक्या वेगानं गाडी चालवत जाऊ नको. हा, ऍक्सिडेंट झाला असता तर. ऍक्सिडेंट झाला असता आणि मेलो गेलो असतो तर भरपाई करून दिली असती का म्हणे बे तू? आणि गाडी जागेप. ड्रायव्हर कला, खूप बचो. हा. खूप बचो. गाडी जागेप. छ जागेपच. पण आपण ढुरुंग ढारंग चालू. काय रे? आपण जागेप छा. हा. आपण वाटरोच आपण खूप प्रगतीप छा काही. छेनी महाराज. पिसा कमा लिदे, खेतीवाडी कमा लिदे, छ चार नोकरीन लागे, येन कमाई केनी, जना आपण सुरुवातीन के, कबीरा जब हम पैदा हुए, वाह। जग हंसे, हम रोवे। ऐसी करनी कर चलो हम हंसे, जग रोवे। आपण पैदा हुए जना सारी लोक पेड़ा वेट रे ते, कोई नगारा बजा रो तो, कोई खुशी मना रे ते। हा। कना? हा वा। तू जन्मेन आयो जना। आयो जना। पण आपण रो रे ते। हा। जन्मेन आयो जना आपण रो रे ते, लोक खुशी मना रे ते, पण हा। जन्मेती तो मरणेस लगेरो प्रवास असो करीची वाह। की तू मरेर टाइमेन तू हसी चायची, जग रोई चाय। वोन कच जीवन। ऊच जीवन, ऊच कमाई। वोन कच कमाई। जीवन। हा। नाही तो काही फायदो छेनी जगतानी। हा। करतानी केरचे की थोडा दिनेरो आयुष्य छ, आचो तराती जगन जायेर छ करतानी। वा, वा। हे, आचो वागतानी देख। आचो वागतानी देख, मीठो बोलतानी देख, काई वच। ए, आचो वागतानी देख, मीठो बोलतानी देख, काई। वा, वा। जेर किंमत जेन। आचो विस्तो। हा। आचोच कियेलो। वा। बला विस्तो। बलाच। तार मुंडेप कोनी क, पण पुठे लारती तोन बला 100% कचच। केवाळ ई जगेर रीत छ। हा महाराज। जे तू कररोची ऊ आत तोन भरणू लागच। ऊ तोन भरणू लागच। भरणू। कर्मण्येवाधिकारस्ते मा फले सुखदाचन। हा, हा। नियम छ। वा। जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान। ये है गीता का ज्ञान। जसो कर्म करीस वसो आता फळ मळेवाळ। फळ मळे, आतेर रीत छ। हा। हा। यातेर हा, रीत छ। रीत छ। नियम छ आतेरो। काही सुंदर लख मेलो चु लखेवाळो। हा, हा। ओ, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी। सत्वर, जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणूनी सत्वर। जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर। जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर। वा वा। जसे तार कर्म छ, वसो फळ मळे वा। वसो फळ। हा, मळच। ताड़ने वाले कयामत की नजर रखते हैं। वा वा। ताड़ने वाले कयामत की नजर रखते हैं, वो रहते हैं जमीं पर मगर आसमां की खबर रखते हैं। त्याग करेवाळा लोक धरती पर छ, आकाशेन कीर्ती भिडच। वा रे वा। वा रे मेरे गांधी, क्या खूब चली तेरे नाम की आंधी। वा वा। वा रे मेरे गांधी, हाँ। क्या खूब चली तेरे नाम की आंधी। हाँ, हाँ। जिंदगी भर घूमा एक लंगोट पे, अब जाके बैठा 2000 की नोट पे। महात्मा गांधीरो त्याग छ महाराज। ई वोरो त्याग। त्याग छ। आपण काई कररे छा? आपण त्याग फ्याग काई झेली। आपण केरी वाया आबगे तो आरसा कन चार वणा विचकावाचा, म कसे को? हा, दिकारो। आरसान पूछाचा आपण, कपडा बरोबर छ काई? एक नंबरच। वाया आब जारो छु, हुकेन चाय नी। हुकेनी, हुकेनी जो। आरसा कच ठीक छ जो। जो, जो, जो। ई आजी परती मुंडो धोन आवच, पावडर लगान आवच, न आरसान पूछच, पावडर व्यवस्थित छ काई? टकाटक। आजी होटो आवच, आजी मातो वातू वातू लट्टा भांग पाडतू पाडतू लट्टा लगातू लगातू आरसान पूछच, लट्टा गिट्टा। लट्टा ठीक छ, पण धोळे वेरे। हा? धोळे वेगे धोळे, सफेद। पछ आब काई करू? आब लगा काली मेहंदी। गोदरेज, काटो, हाँ। घोलो और चोपड़ो। और लगा लो। हर सफेद बाल। याचो वागताणी देख, याचो वागताणी देख, मीठो बोलताणी देख, आई। हा, याचो वाग मीठो बोल, ए जीवनेरी रीत, जगाल भिया तार मनेरो मीत। आचो बघताणी देख, बना काढताणी देख, आई। हा, राठोड ईश्वर, विद्यानगर कॉलोनी इचोडा, नारायण रेड्डी बोरेगव्हाण। एनेर समुती 5151 रुपयार बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाई आदमी कर्तव्य यश दिये, कमाई बरकत दिये। लारी बॅनर छ। ई निस्त काई हानु शो छेनी की बा शोभा बडी छ लारेर। कोनी महाराज। ई आपणेन शिके सारू छ। हा। आपण ओमेती शिका। हा। की ई याडी 12 दन पेले आपणेर माई हा, वेत्ती। वेत्ती। वेत्ती नी याडी। आज 12वो दन छेनी। छेई महाराज। म्हणजे येर ई शिकेर छ की एक दन आपणो बी हानु बॅनर लागी चाय। लागी चाय। असे काम करो तेर। आपणेर तेरवी पर या तीन शब्द केनी तरी आपणे बद्दल आचे बोलतू आई चाय। हानु तो खोटोच बोलत लोक। हाव नी। कतराई खराब वेतो केत दच। हा। ठीक ठाक वेतो। हाव नी। आचो वेतो। विये कशी बी। पण ई आतेती केई चाय लोक की खरोखरच मनक्या आचो र। आचो वेतो। वा। हा, आज ई याडी चलगी, मळच काई? मळेनी महाराज। मळेनी महाराज। हा। हा। ऊ याडी छ, याडी ऊ छ, याडी हा, हा। ऊ छ। वेळ जर आवगी तो बालपणेर माई बालबच्चान बदबद बदबद मार देवाळ। हा। पण छोरा रोयेन लगो तो ऊ बी एक कोपराम बेसताणी रोयेन लग जावच। वा रे वा। ऊ याडी छ। ऊ याडी। याडी छ, ऊ याडी आज जगे माई हा, छेनी। छेनी। वोर प्रेमेर हात आप माते परिया। पडेनी। याडी ऊ छ। जना डॉक्टरे कन एक प्रश्न निर्माण वेजावच, ई आपणे गर्भेम छ बा बाळा। हा। याडीर गर्भेम जना छोरा छ, जना डॉक्टरे कन एक परिस्थिती आव जावच की एक तो गर्भेमेरो बाळा बच्य, हा, हा। नाही तो ई याडी बच। याडी बच। वो डॉक्टर एक एक, एक एक करतानी सारीन विचारच। पहिले वो बाईर सासरवाडी वाळेन विचारच, सासू ससरेन को, काई करेर छ, पेटेमेर बाळेन बचायेर छ, तमार बोडीन बचायेर छ? हा, हा। वो सासू ससर कच, डॉक्टर साहेब, हमार पोतो मरगो तो चाले, बोडीन बचाव। हा। डॉक्टर जना वो बाईर याडी बापे कन जावच, वोनेन बी कच ऊ, एक तो पेटेमेर बाळा बचे, नी तो बाई बचे, केन बचाऊ? वो बी केदच की हमार छोरीन बचाव, बाळा मरगो तो चालिए। जना वो बाईर मालके कन डॉक्टर जावच, वोन पूछच, भिया क, एक तो तार घरेवाळ बाई बचच, नी तो पेटेमेरो बाळा बचच, को काई करू? ऊ ई कच, डॉक्टर साहेब, हा, हा। मार घरेर बाईन बचाव, बाळा मरगो तो चालिए। पण डॉक्टर जना वो याडी कन जान वोन पूछच, बाई, एक तो तू बचीच नी तो तार पेटेमेर बाळा बचच, क म काई करू? ऊ बाई एक क्षण भी विचार न करता डॉक्टरेन केनाक, डॉक्टर साहेब, हा। म मरगी तो चाले, पण मार पेटेमेर बाळेन काई मत वे दो। वा। ऊ तयारी केर छ? याडीर। फक्त याडीर छ, दुसरो जगे माई बस। कोईच कर सकेनी। वा। कर सकच काई? करेनी महाराज। हा, हे याडी ये, जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडू तारो ऋण। याडी ये, जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडू तारो ऋण। याडी ये, जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण, कुकरन फेडा तारो ऋण। याडी ये, जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण, कुकरन फेडा तारो ऋण। नव महिना नव दन पेटे म वजाई। ए जन्मेन लाई मन दुनिया बताई। धन्य ये जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण, कुकरन फेडा तारो ऋण। देव कसो रचया, मन कुण किया। बोल, बोल। ए म पूछू साती वेगळो कोनी विया। देव कसो रचया याडी मन कुण किया, म पूछू साती वेगळो कोनी विया। विया ये जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण, बाबा, कुकरन फेडा तारो ऋण। याडी ये, वा। जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण। देव कसो रचया, मन कुण किया, म पूछू ताती वेगळो कोनी विया। वा, वा। धन्य ये हा, हा। जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण। नऊ मिना नऊ दन पेटे म वगाई। वा, वा। जन्मेन लाई मन दुनिया वताई। आणि ये वा, वा। जन्म दिनी ये तू मन, कुकरन फेडा तारो ऋण। ओ याडीर उपकार फिटेनी। फिटेनी आपणेती। हा। करतानी केच की याडी एक प्रकारे हा, हा। वेगळी वात छ, याडी बाप औलादेन एक प्रकारेरो। हा, हा। हा। हे चालू विषय प्रिया कैलाश आडे येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। याडी समजन लेर वात छ, याडीन एक प्रकारे जाणन लेर वात। वात छ। करतानी हमार याडीर एक प्रकारेर उपकार फिटेनी। मोटोच। एक जागे कवी खूब सुंदर बोल मेलो छ वोर सारू। आई माझी मायेचा सागर। जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो, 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 हो. नभीची चांदणी तू, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. ये जीवनेन आकार देवाळ याडीच। वो याडीच। एक वणा भगवान प्रसन्न वेगो नी। हा, हा। तो दे देन घणो काई दिये, पण याडीरो प्रेम भगवान सुद्धा देऊ शके। दिये काई? हा, वरसारू भगवान केला की म तमेन मळू शकूनी, पण तमेन जर मन देखलेर विया, तमारी याडी बापेर माई म तमेन दिखा जाय। पण औलाद लागच वस याडी बापेर माई भगवानेन देखेवाळ। हा। राठोड प्रकाश, ये हमारी याडीरो मोटो जमाई। येने सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। वरसारू औलाद आच लागच। वा, वा। औलाद आच जन्मेन लाये सारू गर्भ संस्कार महत्वेर छ। वा रे वा। याडियो। तमार बोडी विय। हा। कोई विय। वोनेर गर्भेम जर औलाद विय नी तो जना गर्भेम औलाद छ जना वोन केरो बाई। हा, ओके। मुंडे गणपतराव नळेगाव। हा, येनेर सामुती 121 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद। दी भुलागे कस, केदचन वोवडी ती, चक्कर कसेन मारी तू? हा। आज आरामशीर आहे साहेब। हा। औलाद जना गर्भेम छ नी जना तमार बोडीन केरो बाई। हा। आचो खो। आचो खो। काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खराव। झिंगा पंदरी मत खराव। औलाद जना गर्भेम छ नी, जना तमार बोडीन केरो बाई। हा। आचो बोल। हाव। जना औलाद गर्भेम छ नी, जना वोन केरो बाई। हा। आचो देख। वा रे वा। आजेर काळेम सेती मोटो माध्यम काई छ? मनोरंजन टीव्ही। टीव्ही। वो टीव्हीर माई बी निस्त काई सिरियल अन वोच छे नी, वोम आची वाते बी घणी छ। छ, पण आपण वोन देखिया। देखिया जना। आची वात केप छ, म कूचू वो चॅनल तमार बोडीउन देखेन लगाडेरो। बेन। ओर माई आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ, दर्शन छ, साधना छ। एक बी छेनी। तू काई लगा दिनो सनातन दिशान भक्ती कोई देखेनी। पच? पेले नंबरेम झी टीव्ही चालरी छ महाराज। ओम काई छ? ओमाई कुमकुम भाग्य। ई केरो छ? ई रणवीरेरो न प्राचीरो छ। घणो जोरेर चालू छ। हं? घणो जोरेर छ। दुसरे नंबरे माई कलर्स नागिन 6। तिसरे नंबरेम छ स्टार प्लस। आणि चौथे नंबरेम छ सेठ साब। थांब। मालम छ काई? थांब रे। काय हो? ई सेठ साब जगेमच कती हमेन केनीच मालम छी। सेठ साब काई छी? अरे तारक मेहता का उल्टा चश्मा। जेठालाल चंपकलाल गड़ा। अरे टप्पू के पापा। हो, तारी वजी कु। बागा देव का, बागा छे गो, बागा हनु। हनु रजू। ओम काई देखो तो तम मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है। पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तुम? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा फूल। सदरेनी अवलाद। इमेती घडिये अवलाद। नरसिंग राठोड दराटी, येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। गोपीचंद आडे, ये हमारी याडीरो मोटो बेटा, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। अवलाद। हा। महत्वेर छ, अवलाद जन्मेन आवगी, हातेम पेन दे दो। पेन दो याडी। उ छोरा एक पेन तोड़िये, दी पेन तोड़िये, 10 पेन तोड़िये, पण एक वणा जर पेनेती दोस्तानो वेगो तो तमारी इतिहास लेकेन सुरुवात कर दो जो अवलाद। हा, पण ये पेन दिये जनानी। ये तो रामपुरेम बुंबला झाला था छोरा कन, बेटा चूच बुंबला। अब वो बुंबला चूची अवलाद काही भी है। काजू बदाम खराव याडियो बाल बच्चा। पुत्र ऐसा जनिये दाता दानी शूर, हाँ। नहीं तो वांझ भली माता। क्यों मुफत गमावे नूर। भली बिचारी, भली बिचारी सती नहीं गई, वाह। बिरोचन के साथ। वाह, वाह। पुत्र ऐसा पैदा किया तो देव पसारे हाथ। वाह। हा? बिरोचन बलिराजार बाप। हा। उ मरो जना सती जायेर पद्धत र, पण वोरी याडी गी कोनी। गी कोनी महाराज। पेटेर माई गर्भ वेतो। हा। अन आशे बाळेन जन्मेन लाई, हा, की जे एक प्रकारे जगेरो मालक छ उ ओर कन आताणी भीक मांगरो। भीक मांग, येन कच अवलाद। अशी अवलाद। येन कच अवलाद। अवलाद। नहीं तो मत मांग। कशी भी कशेन मांगेची। मांगच मत। हमारी याडी जावच मंदिरेम जान धोकच न ओन कच, बापू, मार बोडीन काई छेनी रे, कसोई दे दे, कसोई लिचीच कशेन। कसोई फुटको फाटको कशेन लिची। लच मत, ओर पेक्षा मांगच मत। आचोच ल। बेटा असो मांग गुंडा, हा, जेरो त्रिलोकुम लागी चाय झेंडा। झेंडा तो बेटा। हा। नहीं तो, हा, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। ओ हो चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। रामू जिंदाल? जेंदा। जल्दा। हा। रामू जल्दा। हा। येनेर सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। विजाबाई। हमारी याडीर बेटी छ, येनेर सामुती सुद्धा वो याडीर आत्मान शांती मळे सारू 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। करतानी, हा, हा, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। हा, अष्टकमल का चरखा बनाया। बाबा। वो तो पाच तत्व तीन गुणी रे। बोला। 9-10 मास बुनन को लागे। वो तो मूरख मैली किनी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। ओ चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। ओ चदरिया बाबा। झिनी रे झिनी। अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व तीन गुनी रे। वाह, वाह। 9-10 मास बुनन को लागे, वो तो मूरख मैली किनी चदरिया। झिनी रे झिनी। अतरा मेहनतेती भगवान लगाए। बनायो महाराज। हा, अष्टकमल का चरखा बनाया, पांच तत्व तीन गुनी। गुण। 9-10 मास बुनन को लागे। 9 मिना आणि 10वे मिनार काई? दन। दन लागे। अतरा मेहनतेती भगवान येन बनायो। घडो। जन्मेन घाल दिनो। हाव। आणि यात आयेर नंतर मनक्या बेईमान वेगो। हा। सरस्वताबाई नळेगाव। येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। रामा पाटील इंगोले। ये नळेगाव आतेरो पाटील, हा। येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। चदरिया झिनी रे झिनी। वा रे वा। हा। चादर ओढ़ शंका मत करियो। ए, दो दिन तुमको दीनी। मूर्ख लोग तो वेद न जाने, वो तो दिन दिन मैली कीनी। चदरिया झिनी रे झिनी, चदरिया झिनी रे झिनी। हा, हा। जू को जू भर दिनी चदरिया, दिनी रे, दिनी। वाह, वाह। चदरिया, दिनी रे, दिनी। चदरिया, दिनी रे, दिनी। चदरिया, दिनी रे, दिनी। चदरिया झिनी रे झिनी। झिनी। दुनिया एक प्रकारे केप चालरी छ। हं? ये साधु संत बोलताणी गे, लखताणी गे, ये परे आपणो हा, हा। विश्वास चावच। मारग दवनिया गेले आधी कृपानिधी संत ते। संत ते। वाह। मारग दकाळन गे, झोप चालेरो आपणो काम छ महाराज। काम छ। नाम्या? हा महाराज। मन एक क, ई जग केप चालरोच? ई जग? ई जग केप चालरोच? धरती प। हा? धरती प, जमीने प। हनु कोनी। अब ये घर छ। हा, ई काय रो? एम चार लोक विये, आठ लोक विये, 10 लोक विये। हा, हा। ओ लोकूर व्यवहार केप चालरोच? घरेरो। घरेर व्यवहार पिसा प। समजरो कोनी तू? अब हा, आपणो मंडळ कतरा लोकूरो छ? ये काई चार विचकारे बगर आंगोळी। कुई विये हा, पण आपणो मंडळ केप चालरोच? आपणो मंडळ केप चालरोच? ई पिसा प। मंडळ केप चालेवाळो? देणगी आरी छ। ये काई आरे? केरकन रच ओ पिसा? ये मारकन। तोन हम हिशोब पूछाचा काई? करायच कोनी। हिशोब पूछानी तरी आपणो मंडळ एक नंबर चालू। पण आपणो मंडळ केप चालरोच? पिसा पर। काई कुट खाऊच री? केप चालरोच बस? तोन हम हिशोब कोनी पूछरे तरी आपणो मंडळ टकाटक। बस केप चालरोच रे आपणो मंडळ? विश्वासेप चालरोच बाबेनो। विश्वासेप केरोच भाई। ऊच कसेन जग केन? बे। केप चालरोच आपणो मंडळ? विश्वासेप केरोच ने। जसो आपणो मंडळ विश्वासेप चालरोच, वसो पछी घर केप चालरोच? घर विश्वासेप केरोच। विश्वासेप। अब जसो ये घर विश्वासेप चालरोच, वसो पछी जग केप चालरोच? विश्वासेप। म को धरती किची के? हा, हा। केप चालरोच? विश्वासेप। विश्वासेप। अब मन क एक घर। हा। एक घर ल जगे मेरो। आपण ल एवढीच म्हटलं, भारी खराब छ। हा, एक घर ल। हा। वो घरे में एक सासू। एक ससरो। हा। पछ काई? टप जोडी। टप जोडी सासून बोडी। आधरात बातू पडी। अब मन क वोनेरो केरो विश्वास केप ज्यादा छ? सासूर बोडीप छ क बोडीर सासूप छ क? मार हिशोबेत कू काय महाराज? क। वोनूर दोईर एकमेकेप विश्वास छे। सासूर बोडीप छेनी न बोडीर सासूप छे। म कूचू छ। छ? छ तो कनी पछ कुकरन छ। वायार पेले जना सासू बोडीन देकेन जावच न जना एक सोनेर अंगठी ले जावच। ई मत का हमें। ई नवीन नवीन कोई ले जावच महाराज, ई मत का। समजन झपको। विश्वास सरू। हाव रे, हाव रे। वायार बस्ता फाडेन जावच, कपडा लेन जावच ना सासू बरका बरकान कच, भिया पिसार विचार मत करो, साडी आची लाव, मार बोडीन सोबी छे। वाह। काई छी? विश्वास करो छी न तू? आय दन वन घरे। वायार दागिना लेन जाव जना काई काई सासू स्वतःर दागिना मेल दच, पण बोडी सारू दागिना आचे लावच। आचे लावच। काई छ र पछी? विश्वास केरो छी? महाराज, वोन फक्त घरे माय आयद तारे। तारो विश्वास, फिश्वास, सारी तोड ताडन धाटच। विश्वास काई काढो तू? वाया वेगो, एक मिना वेगे। खेच खाचन दी मिना। दीज मिनाम रिजल्ट देतच घरेर बोडी। नवीन जुनी बोडी एक नंबर। जुनी बोडी तो चॅलेंज छे महाराज, आबेर बोडी केरोच म। 21। जुनी बोडी अशी र, ससरो जर आंगणेम बेटो वे तो आंगणो झाडन कोनी काढती ती वो। हा। मार ससरो बेटोच बाई, ओपऱ्या सारी फुपाटा जाय, झाडती ती कोनी। वोनूर कन मर्यादा र। मर्यादा र। मर्यादा। आब वसो छेनी, आब जर बोडी झाडरी वे न ससरो जर बाजे परती पग हेट काढ मेलो तो बाळणी मारन कचो पग ऊच करो। पग ऊच करो, झाडले तो हमें टाइम ची। हा? अनुवाद। अब असो, असो। जुनी बोडी आची, पण नवीन नवीन प्रोडक्ट। वाया वेगो की एक मिना वेगे, दी मिना वेगे की ऊकच फुपी। हा। पहिले एक टाइम र, ई दादी बेटी, जेनेर टाइमेन सासून काई केती ती दादी तम? मा। अन ससरेन? ससरेन वडारी। वडारी। कतरी मर्यादार भाषा। एक नंबर भाषा। आब थोडा बदलगो। हा, थोडसेक बदलगो। काई काई फुपी फुपा केरीच सासू ससरेन। हा। काई मामी मामा केरीच। आब काई काई तो आई बाबाच केरीच महाराज। मार शेजारी जायचं एक नवीन मॉडेल छ। 21, 22, 23, 24 रो। आई बाबा केरीच। आब तू मन कह। वणून आई बाबा के पर वो घरेर वांदरेरो काई बजेट। अरे हाव नी, खरंच वात छ नी याडियो, म काई खोटो केरो छू? हा। तर वणून आई बाबा के वो वांदरेरो काई बजेट। ओरो ठीकच वेलाच छ। वोन काई कहू बाई? वोन भियाच केणू लागे। कसे काई? पछे जुने लोक काई वेंडे वेते काई, मा वडारी ई भाषा ला मेले ते। ऊच भाषा रे। हा, ऊच भाषा। हा। ई कच पछ फुफी, म मार बापे घरती जाणाव छू, वाया हो जाणार गी कोनी जाणाव छू। हा, वोन कोनी कुण का जो बाई। जो। लढाई हिजेर जो। जून बोडी कपाटेर चाबी गिबी सारी वो सासू कन देती ती न चल जाती ती। हा। आब वसो छेनी। हा। आब बोडीन जर जारी तो गचप जाय नी हो। हा। 5 रुपयार पावडरेर डब्बा। अलमारी मा गोग जावच। 8 रुपयार फेअर अन लवलीर पुडी। नचोड नचोडन काढी वीरच, हुई अलमारी मा गोकन चल जाव। मुंडेन लगायरो। हुई अलमारी। लटान लगायरो। अलमारी माई। हातेलारेर घडी। अलमारी। जून पुरान साडी। अलमारी। लगाई चाबी। हा। अभी मुंडेन लगायरो बी। हा, अलमारी। होटेन लगायरो। हुई अलमारी। अब ई देख कवडा गलतीर छ महाराज। कसेरो? सासू एकांद वेळा तार साडी पेरलिय। हा, गोगद। गोगद। खर वात। सासू एकांद वेळा पावडर लगालिय। हा, चोपडली एकांद वेळा बिचारी, जाय। गोगद। पण इमानदारीत काई होटेन लगायर काई कचो ना? लिपस्टिक। काई? लिपस्टिक। लिपस्टिक कचन वो ना, ऊ रातडो नी। हा। रातडो होट वे जावच होती। हा, ऊ लिपस्टिक रच। आजी काईतरी कचन वो ना? पण होटक पालिश। काई कच? होटक पालिश। होटक पालिश। बढिया। तो इमानदारीत का सासू ई साडी लेलिय, साडी गोगद। हा, हा। पण ई होटेन लगायरो बी गोकच, ई होटेन लगायरी सासू लिये काई? महाराज, म आबेर सासूर गॅरंटी लूनी। म्हणजे? आबेर जे सासू, ये डोकरी उर कोनी करावेन मग? आबेर सासू नवीन, वोनूर गॅरंटी कोनी लेरो। कारण वो करा चोपडीय, गॅरंटी छे रे भा। हा, कठीण छ। लगाई चाबी। हा, हा। चाबी तो कणो फुफी, चाबी तारकन रे, म होटो जना मन दे देस। सोपाच महाराज, चाबी लेल फुफी। महाराज, चाबी जारीच परशेर माई। परसा आयचा आप नवीन एक। ई बाळ्या वजन वर तांडरीर वाढदिवस र। ई बाळ्या वर वाढदिवस काई गिफ्ट किदो तू? तू केरो जे। पर्सच लायचा, येर तांडरीचा 2.5 फुटेर। अन पर्स दरा मेलोच 3.5 फुटेरो। मग वर हेटा घसारो वर पर्स। खेतेम बी लेगी वदाड। हा? लेगी जना ओकेर पर्स, पण सांजवणा होटोय तो निस्त कसाच लेन चली आरी। आणि हेटेर पोता कत मेली। म विचारो मको बाई झोरिया कच्च, उकला भिया वाटे परेर चिलाटीर बोचका खोसली दो कला को। हा? आणि एक वात केन चल जाऊ धोतीवाळ्यान। काई? चिलाटीर बोचका कन करायच हांगेन मत बेठ जो। का? महाराज ऊ बसारलच। काई कचू? हा, बेटकच मासा गप्पा मारा 2-3 तर घंटा। हाले दे। लिकळे। जीवनेर दी सूत्र कुचू मत। हा। आचो जीवन जगे सारू रामायण पाठ करणू लागच असो काही अट्टहास? छेईचा। आचो जीवन जगे सारू गीताच पाठ करणू लागच असो काही? छेनी। आचो जीवन जगे सारू दीच सूत्र केन जाऊचू, पच वसो खाणो। आणि शोभ वसो रेणू। पच वसो खाव तमेन डॉक्टर कन जान इंजेक्शन लेर गरज पडेनी। वा। अन शोभ वसो रो 10 रुपया केरी कनती भीक मांगेर काम पडेनी। जीवनेर दीच सूत्र जी। बस। आजेर काळेर में। हा, हा। बन ना सको भगवान अगर तुम, कम से कम इंसान बनो, ना ही कभी हैवान बनो तो ना ही कभी शैतान बनो। हो सदाचार अपना न सको तो पाप में पद मत धरना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना। बन ना सको भगवान अगर तुम, कम से कम इंसान बनो। ना ही कभी हैवान बनो तो ना ही कभी शैतान बनो। सदाचार अपना न सको तो पापों में पद मत धरना। वाह। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना। हाँ, हे दिया दनेरो। हे दिया दनेरो, सही जीवन येन आचो गुजारो रे। मीठे बोलो ये दुनिया मा, प्रेम बगावो रे। मरण चले जायो, सगन जायो, मरण चले जायो, सगन जायो। अरे दिया दनेरो। आणो, हा। काई मोट वात छेनी। जन्मेन आणो, मरन जाणो, ई मोट वात छेनी, पण जन्मेती तो मरणेस लगेर वच्चे मेरो जे प्रवास ऊ महत्वेरो छ। गरजेर। ऊ महत्वेर छ। मनक्यान भगवान एक पुस्तक दिनो, वोपर काई लको, पहिले पाने परिया जन्म, शेवटेर पाने परिया मृत्यु। आणि वच्चे मेर जे बाकी वेत्तो से कोरो छोड दिनो। बंदो कोरो। बाबा, तोन जन्म देर जबाबदारी मार। आतेती वठान ले जायेर जबाबदारी मार। पण वच्चे मेर काई प्रवास छ, तोन कु भरेर छ। ऊ तार हिशोबेती भर। असो भरीची एक नंबर। की तू आतेती जायेर बाद भी युगोन युग तार नाम लोक आतेशिक लेई छे। गाते रही छे। वसो भरन जो। तो जीवन। वा। नहीं तो नाक जन्म को आया। हाँ, न आता तो ठीक था। न आता तो ठीक था। ठीक था। वसो न वेई चाय। न वेई चाय। आयचा तो काहीतरी करन जाव। करन।